हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के अध्यक्ष सुश्री मोना सिंह जी से आग्रह करत हौं कि लइका मन ला ओहू आशीर्वचन देवय, आगे बढ़े के रास्ता बताय। काबर दीदी ला बचपन से देखत आवत हन, बहुत संघर्ष करत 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 आज कहाँ मुकाम में चल दे हे। अउ मोला जहाँ तक ज्ञात होथे, त हमर गांव में दूसरा बार दीदी के कदम ह इहाँ रुके हे। एक घांव कार्यक्रम में बलाए रहेन, जहाँ तक हमन ला याद रहिस हे। आज दीदी बहुत आगे निकल गए हे, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के चेयरमैन बन चुके हे। तो दीदी, आपसे आग्रह है कि आप लइका मन ला बढ़िया से कुछ प्रोत्साहित करव, आगे बढ़े। बोलो भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। मंच में आसीन मोर बड़े भैया देवजी भाई पटेल, मैं प्रणाम करत हूँ। हमर सरपंच महोदया जी, हमर जनपद के पार्वती बहिनी और सबो मंच के अतिथिगण, लक्ष्मी पार्वती एके भगवान ए हो। और समरिया के पावन धरा में बहुत ही जोरदार रोमांचित खेल होइस हे क्रिकेट। ऐसे लगत हे कि हमन बढ़िया बड़े जान स्टेडियम में बैठे हन और यहाँ से लइका मन ला खेलत देखत हन। जतना खिलाड़ी मन आप मन खेलत रहे हो, ओतके रोमांचित हमू मन होत रहे हन। ओती चौका छक्का लगे, त एती हमन खड़े हो जात रहे हन। तो वो आनंद के महसूस हमन भी करे हन। चूंकि काफी समय हो गए हे, ज्यादा नहीं बोलना है। धनसुली के टीम ला बहुत बहुत बधाई और आने वाला भविष्य आपके लिए उज्जवल रहे। और ये जीत सिर्फ आपके जीत नहीं, आपके गांव के जीत ए, आपके माता पिता के जीत ए, आपके डीह डोंगर के जीत ए। ताली बजाओ, ये जीत ला पूरा महसूस करो। और जो लइका मन सेकंड आए, ओला मनोबल नहीं कम करना है, ये देखना है कि कहाँ पे हम चूक हो गए, कहाँ पे हमर से गलती हो गए, अउ प्रैक्टिस करबो, आगे बढ़े बर अउ प्रैक्टिस करबो। आज के लइका मन बहुत समझदार हे, ज्यादा समझाए के आवश्यकता नहीं है। और समस्त ग्रामवासी जो सब आके क्रिकेट देखत रहिन हे, सबके मन में रहिस हे गांव के सेमरिया में होवत हे त सेमरिया मन जीते कहिके, लेकिन ये जीत भी सेमरिया के। काबर जिस तरह आप मन देखत हो और जिस तरह व्यवस्था बनाए हो आप मन सेमरिया के धरा में, तो हार के भी जीत हे तो वो सेमरिया वासी मन के हे। मैं देखा तो दूर तक आप मन खड़े हो। सीजी नरेश, मोर छोटे भाई, बहुत मेहनत करे ये आयोजन के लिए, काफी समय लगे ओला ये आयोजन के तैयारी करे में। हमन एक कन आथन चुट ले मंच में बैठ के वो माला साला पहिन के रेंग देथन, लेकिन जेकर मेहनत लगे हे ये कार्यक्रम ला कराए बर, जो ये क्रिकेट ला कराए बर सोचिस, अइसन मोर छोटे भाई के पूरा टीम ला मैं बहुत बहुत बधाई देत हूँ। एक बार ओकर लिए ताली बजाओ। आगामी अउ इसने कार्यक्रम करत रहे अउ हमर नौजवान साथी मन के मनोबल ला बढ़ावत रहे, क्रिकेट ला अउ बढ़ावा दे, छत्तीसगढ़ के नाम ला पूरा भारत में लेगे, ऐसे मैं आप सब ला शुभकामना देत हूँ। बहुत बहुत धन्यवाद, सब ला बहुत बहुत बधाई। जय हिंद, जय भारत।